नमस्ते, मैं यूट्यूब चैनल से मंजू सिंह आप लोग को स्वागत करती हूँ। और एक गाना गाने माता जी का गाना गाने चले, उसको आप लोग सुनिएगा और कमेंट में बताइएगा कैसा मेरा गाना लगा। सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, टीका ले आईनी मैया झुमका ले आईनी, टीका ले आईनी मैया नथिया ले आईनी, बिना पहिनवले घरवा जाई कैसे, बिना पहिनवले घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे, मैया सुतल मैया के जगाई कैसे, हरवा ले आईनी मैया झुमका ले आईनी, हरवा ले आईनी मैया झुमका ले आईनी, सुतल मैया के पहिनाई कैसे ये जी, सुतल मैया के पहिनाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, लहंगा ले आईनी मैया के चुनरी ले आईनी, लहंगा ले आईनी मैया के चुनरी ले आईनी, सुतल मैया के पहिनाई कैसे ये जी, सुतल मैया के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, सुतल मैया के जगाई कैसे ये जी, सुतल मैया के जगाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, पायल ले आईनी मैया के बिछुआ ले आईनी, पायल ले आईनी मैया के बिछुआ ले आईनी, सुतल मैया के पहिनाई कैसे ये जी, सुतल मैया के पहिनाई कैसे, बिना कैले दर्शनवा